तो नमस्कार प्रणाम स्वागत पर हुआ सबके राइटर आशिक अभिषेक के चैनल पर। और सब बताइए आप सब कैसन बानी। उम्मीद करते रहुआ सभी बढ़िया होखब, अच्छा होखब, मस्त होखब, तंदुरुस्त होखब। तो रहुआ सबन खातिर लेके आ गए बनी भोजपुरी ट्रैक पर भोजपुरी पति पत्नी के स्पेशल सॉन्ग। उम्मीद करते रहुआ सबके बेहद पसंद आई। अगर एक रहुआ नया म्यूजिक बनवा के बढ़िया से दिल से गायकी करी तनी तो 100% बाकी गाना और मार्केट में ब्लास्ट करी। लेकिन ऐसे पहले रुआ समन से एगो बात कहल चाहब कि रुआ अगर गायकी में इंटरेस्ट बा आ गायकी में कदम रखले बानी, गायकी रुआ के पसंद बा और रुआ के बढ़िया बढ़िया मीटर नहीं मिलत, बढ़िया गाना नहीं मिलत, बढ़िया से तुकबंदी नहीं मिलत, बढ़िया रुआ समन के म्यूजिक नहीं मिल पाओ तो रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बन तो रुआ सबके निराश भइले के जरूरत नहीं है। काहे से कि रुआ समन खातिर हम हर एक प्रकार के सॉन्ग लिखिले, हिंदी होके चाहे भोजपुरी होके, चाहे रुआ कोनो भी ट्रैक पर भोजपुरी गाना लिखवा सकिले। ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, बेवफाई सॉन्ग, पूर्वी, निर्गुण, भजन, चाहे रंगदारी सॉन्ग, जातिवाद सॉन्ग, चाहे जिला स्पेशल गाना, चाहे बोल बम के गाना, चाहे विवाह गीत, चाहे विदाई गीत, चाहे रुआ अपना मनपसंद के कोनो भी नया कंपोजिशन होके चाहे ट्रैक पर होके रुआ गाना लिखवा सकिले, वो बिल्कुल उचित चार्ज पर। तो ऐसे पहले रुआ समन से कहल चाहब कि रुआ अगर हमारा चैनल पर आ गए बन तो चैनल के पहले लाइक कर दी, सब्सक्राइब कर दी, बेल आइकन प्रेस कर दी ताकि कोनो वीडियो अपलोड करी तो सबसे पहले नोटिफिकेशन रुआ समन के मिले। अगर वीडियो रुआ सबके अच्छा लगा तो प्यारा से के कमेंट कर दी। चलिए देर ना करते आज के मैटर देखल जाए कैसे बा, काए कर लय बा, काए कर धुन बा, ये रुआ समन के हम गा के बताओ तो उम्मीद करते रुआ सबके बेहद पसंद आई। ऐसे बहुत पुराना एगो गाना ही रहे, चैता गाना रहे समर सिंह के कि रात भर सैया हमर बढ़े टेम्परेचर, अरे रात भर सैया हमर बढ़े टेम्परेचर, तू धरावे लठरेसर, तू धरावे लठरेसर। तो यही ट्रैक पर वसमन खातिर लेके आ गए बनी बिल्कुल ज़बरदस्त मीटर पति पत्नी के स्पेशल सॉन्ग। तो चलिए देरा करते हुए आज के गाना देखल जाए कैसे बा। एगो औरत अपना पति के कारनामा अपना सखी से कहतिया, कैसे कहतिया देखी कौना भाव में कहतिया कि रात भर सैया हमर सेज गरम हवे, हे सखी सुना ना, कि रात भर सैया हमर सेज गरम आवे, जब छुआवे त मुँह आवे पानी भीतरी चुआवे। ये सखी सुना ना, कि रात भर सैया हमर सेज गरम आवे, जब छुआवे त मुँह आवे पानी भीतरी चुआवे। माझा में बसा जा राजा हम के रुआवे, हरे माझा में बसा जा राजा हम के रुआवे, जब छुआवे त मुँह आवे पानी भीतरी चुआवे। हे सखी कि रात भर सैया हमर सेज गरम आवे, कि रात भर सैया हमर सेज गरम आवे, जब छुआवे त मुँह आवे पानी भीतरी चुआवे। तो उम्मीद करतनी मीटर रुआ सबके बेहद पसंद आयल होई। अगर ये गाना के रुआ फुल लिखवावल चाहतनी तो डिस्क्रिप्शन में हमारा कॉन्टेक्ट नंबर बा, व्हाट्सअप नंबर बा, तो रुआ कॉल कर सकिले, व्हाट्सअप कर सकिले, रुआ के बिल्कुल उचित चार्ज पर फुल गाना मिल जाए। लेकिन ऐसे पहले रुआ समझ से एगो बात कहल चाहब कि अगर हमारा गाँव में कोनो मिस्टेक होता तो वे क्षमा चाहतनी। ऐसे कि हम गायक ना ही रुआ समझ के खाली बता सकिले, समझा सकिले। तब मिलत है नेक्स्ट वीडियो में कुछ नया गाना, कुछ नया धुन, कुछ नया कंपोजिशन लेके। तब तक ले रुआ सब अनुमति चाहतनी। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज, हर हर महादेव, जय शिव शंभु, जय माता दी।